जी हाँ दोस्तों, निमुन जी नगरी सलामकोट गोठ वायड़ो खां अब्दुल रज़ाक ख़ासकरी साहब जी सदा मलूक चूंड अयूब खोसे जो ही खूबसूरत गज़ल। मटे विया चेट सब खाली कतिन जी काह तड़पायो, मिलियासी कोन पनछण में बहारूं भी न परचायो। अंदर के बारिशुन भेलियो ककर वासींग थी मोटिया, उन्यारी तोब सावण खे चरी कुछ कोन समझायो। उहा आदीब थी लीरूं मुसाफ़िर वाट भुलिजी विया, जॾहिं ज़ुल्फ़न खे तो छोड़े खिली चूड़िन खे छमकायो। अञा से लाड़ जूं रातियूं असांजे हाव ते आहिनि, जिनी में ॻाल्हिड़िन तुंहिंजिन भिनर सारिन खे महकायो। सिंधु जे कंहिं बि ॿेड़ी में पिरी तुंहिंजो न हो पाछो, सिंधु जे कंहिं बि ॿेड़ी में पिरी तुंहिंजो न हो पाछो। सुगंध तुंहिंजी रगो रोले असांजो रूह भटकायो। शहर में शाम सरह जी लही पई ज़र्द चोलो थी, शहर में शाम सरह जी लही पई ज़र्द चोलो थी। तसवर तुंहिंजे घर जो आ, वञी दरवाज़ो खड़कायो। सितारनि जे चुनी सां दिलि ॿधो हो दर्द यादुनि जो, सितारुनि जी चुनी सां दिलि ॿधो हो दर्द यादुनि जो। खुली वई ॻंढ सां आख़िर घिटी में साझ शर्मायो, खुली वई ॻंढ सां आख़िर घिटी में साझ शर्मायो। मटे विया चेट सभु खाली कतिन जी काह तड़पायो, मिलियासीं कोन पनछण में बहारुनि भी न परचायो, बहारुनि भी न परचायो। तमामु सुंदर एहसास अयूब खोसे जो ख़ूबसूरत गज़ल। निमुन जी नगरी सलामकोट खां गोठ वाहिड़ो खां भा अब्दुल रज़ाक ख़ासकरी साहब जो ख़ूबसूरत इंतखाब। सही वॾी महिरबानी अब्दुल रज़ाक ख़ासकरी साहब। अनमोल मोहबतूं लख थोरा ऐं वॾा वॾ तव्हां जा।